این سی او سی نے تعلیمی ادارے کھولنے کی منظوری دے دی۔ یونیورسٹیز اور کالجز 15 سپٹمبر سے کھول دیے جائیں گے۔ میٹرک کلاسز بھی لگیں گی۔ وفاقی وزیر تعلیم شفقت محمود کی پریس کانفرنس۔ چھٹی سے 8ویں تک کلاسز 23 سپٹمبر سے لگائی جائیں گی۔ نرسری سے 5ویں کلاس کے بچے 30 سپٹمبر سے اسکول جائیں گے۔ ایک دن چھوڑ کر ایک دن کلاسز لگیں گی۔ اسکولز میں ڈبل شفٹ نہیں ہوگی۔ وزیر تعلیم ڈاکٹر مراد راز کا ٹویٹ۔ تعلیمی اداروں میں کورونا SOPs پر عمل درآمد لازمی قرار۔ یونیورسٹیز 15 سپٹمبر سے کھولی جائیں گی۔ اساتذہ کے کورونا ٹیسٹ بھی کیے جائیں گے۔ کورونا SOPs پر عمل نہ ہوا تو تعلیمی ادارے دوبارہ بند کر دیں گے۔ وزیر ہائر ایجوکیشن راجہ یاسر ہمایوں نے متنبہ کر دیا۔ یہ 15 کو انشاءاللہ 9 سے 10 اور جتنی اوپر کلاسز یونیورسٹیز وہ تمام کھول دی جائیں گی، اور یونیورسٹیز کو ہم نے کیونکہ وہ ایک اٹانومس باڈیز ہیں ان کو ایک جنرل گائیڈ لائن دیں گے براڈر کہ یہ SOPs ہیں ان کو آپ نے فالو کرانا ہے، لیکن اس میں سب سے امپورٹنٹ چیز ہے کہ کلاسز میں ڈینسٹی زیادہ نہ ہو اور ماسک لوگ پہن کے آئیں اور سینیٹائزر استعمال کریں۔ تعلیمی ادارے کھولنے کے اعلان پر ضلعی ایجوکیشن اتھارٹیز کی تیاریاں۔ سکولز کی صفائی ستھرائی، کورونا SOPs پر مکمل عمل درآمد۔ ہر طالب علم اور سٹاف ممبر ماسک پہننے کا پابند ہوگا۔ سرکاری اور نجی ادارے ہدایت پر عمل کرنے کے پابند۔ پنجاب کے 7,700 سرکاری اسکول شمسی توانائی پر منتقل۔ مجموعی طور پر 15,000 اسکول سولر سسٹم پر منتقل کرنے کی منصوبہ بندی۔ ایشیائی ترقیاتی بینک پنجاب حکومت کو 8 ارب 20 کروڑ روپے کا قرض دے گا۔ اسکول شمسی توانائی پر منتقل ہونے سے سالانہ 17.29 میگا واٹ بجلی کی بچت ہوگی۔ وائس چانسلر زرعی یونیورسٹی فیصل آباد ڈاکٹر محمد اشرف کو کام سے روک دیا گیا۔ سپریم کورٹ نے لاہور ہائی کورٹ کا بحالی کا فیصلہ معطل کر دیا۔ اپیل کے حتمی فیصلے تک پرو وائس چانسلر کو روزمرہ کے معاملات چلانے کا حکم۔ فیصل آباد کے شہری ہوشیار، شہر کی مختلف لیبارٹریز غیر قانونی ہونے کا انکشاف۔ کیئر کلینک لیبارٹری اقبال اسٹیڈیم، پاکستان کلینکل لیبارٹری غلام محمد آباد، اکرم کلینکل لیبارٹری رجکوٹ غیر قانونی، پنجاب لیبارٹری، یونائیٹڈ لیبارٹری اور ایمان ڈائگنوسٹک سینٹر پینسرا سمیت دیگر شامل ہیں۔ پنجاب ہیلتھ کیئر کمیشن نے محکمہ صحت کو فہرست بھجوا دی۔ جھنگ کے DHQ ہسپتال میں علاج معالجہ کی بہتر سہولیات کا معاملہ۔ CEO ہیلتھ ڈاکٹر محبوب قریشی کی جانب سے ہدایات جاری۔ عملے کو مریضوں اور لواحقین کے ساتھ خوش اخلاقی سے پیش آنے کی ہدایات دی۔ غذائی بحران سے نمٹنے کے لیے اہم قدم، پنجاب حکومت کی جانب سے فصلوں کی زوننگ کا فیصلہ۔ کس ریجن میں کون سی فصل کی کاشت بہتر رہے گی، سروے کے بعد کسانوں کو اچھی پیداوار دینے والی فصل کاشت کرنے کے لیے قائل کیا جائے گا۔ ایکسپورٹ سیکٹر کے لیے بڑا دھچکا، ایئر کارگو ریٹس 4 گنا بڑھا دیے گئے۔ PIA آپریشنز بیشتر ملکوں میں بند، دیگر کارگو ریٹس ایکسپورٹ پر بھاری پڑ گئے۔ ایکسپورٹرز کا ایکسپورٹ بڑھانے کے لیے PIA آپریشن بحال کرنے کا مطالبہ۔ فیصل آباد میں مرکزی چیئرمین پاکستان علماء کونسل علامہ طاہر اشرفی کی پریس کانفرنس۔ کہتے ہیں ملک میں کسی کو بھی مذہبی منافرت پھیلانے کی اجازت نہیں دیں گے۔ کچھ سوشل میڈیا ایکٹیوسٹ مذہبی منافرت پھیلا رہے ہیں، حکومت اور عوام کو ایسے عناصر کا محاسبہ کرنا چاہیے۔ چنیوٹ میں مرکزی چیئرمین علماء کونسل صاحبزادہ زاہد محمود قاسمی کی ڈسٹرکٹ پریس کلب میں اہم پریس کانفرنس۔ کہتے ہیں 7 سپٹمبر 1974 ختم نبوت کے حوالے سے تاریخ ساز دن ہے۔ سویڈن اور ناروے میں قرآن پاک کی بے حرمتی امن کے خلاف قانونی سازش ہے۔ فیصل آباد میں وفاقی وزیر پارلیمانی امور علی محمد خان کی سرکٹ ہاؤس میں پریس کانفرنس۔ علی محمد خان کی فیصل آباد میں PTI کارکن کے قتل کی شدید مذمت۔ کہتے ہیں عمران خان پر اعتماد کرنے کا جواب کارکردگی سے ملے گا۔
बोले फिरका वाराना कुशीदगी जुबान की बुनियाद पर कोई साजिश कामयाब नहीं होगी। पार्लिमानी सेक्रेटरी बराए रेलवे मियां फरूख हबीब, रुकन कौमी असेंबली फैजुल्ला का मौका भी हमरा थे। मुअत्तल होने वाले साबिक डीएसपी खुडरियावाला अनवर सईद के खिलाफ इंक्वायरी शुरू। आईजी पंजाब ने डीपीओ चनियोट को इंक्वायरी मुकम्मल करके रिपोर्ट भिजवाने का हुक्म दे दिया। कत्ल के मुकदमा की गलत तफ्तीश करने पर डीएसपी अनवर सईद ताहिर को मुअत्तल किया गया था। फैसलाबाद में चराग तले अंधेरा, कानून के हमसाए भी चोरों से महफूज न रहे। थाना सदर जड़ावाला की दीवार से मुल्हिका हवेली पर मुबैना चोरी की वारदात, चोर पीटर इंजन समेत दीगर कीमती सामान ले उड़े। महकमा रेलवे का अहम कदम, 12,000 करोड़ रुपए मालियत की 100 से ज्यादा दुकानों को लीज पर देने का फैसला। डीएसपी रेलवे ने टेंडर जारी कर दिया। नीलामी 9, 10 और 11 सितंबर को होगी। चनियोट पुलिस बिजली चोरों के खिलाफ इस्तगासों को रद्दी का ढेर समझने लगी। 3 माह में भेजे गए 500 से ज्यादा इस्तगासों पर मुकदमा दर्ज न हो सके। एडिशनल एक्शन फेस्को ने मुकदमात के अंदराज के लिए डीपीओ को खत लिख दिया। एफबीआई हुकाम चेयरमैन के अहकामात पर अमल दरामद से गुरेजा। साबिक चेयरमैन शबर जैदी ने स्मगलिंग रोकने के लिए कस्टम और इनलैंड रेवेन्यू की मुश्तरका टीम्स बनाने का हुक्म दिया। 1 साल बाद भी टीमें न बनाई जा सके। फैसलाबाद रीजन में रजिस्टर्ड टैक्स गुजार 4,15,050% एंट्री एंड होल्डर्स नॉन फाइलर निकले। इनकम टैक्स हुकाम माली साल के अहदाफ पूरे करें, तमाम मसाइल ब्रोए कार्ड लाए। एफबीआर के अहकामात। पाकिस्तान होस्ट्री मैन्युफैक्चरर एंड एक्सपोर्टर्स एसोसिएशन के मरकजी दफ्तर में तकरीब। चैम्बर ऑफ कॉमर्स नेशनल ग्रुप के लीडरान के एजाज में तकरीब मुनाकिद हुई। नेशनल ग्रुप लीडर मियां मोहम्मद अदरीस, मियां जावेद इकबाल और सदर चैम्बर ऑफ कॉमर्स समेत दीगर शिरकत। फैसलाबाद ईवान सनत और तिजारत के सिकंदर आजम की जेर सदारत इजलास। कश्मीर पुल अंडरपास समेत शहर की टूटी सड़कों और इल्तवा का शिकार तरक्याती मंसूबों पर तबादला ख्याल। ताजरों की आवाज इंतजामिया तक पहुंचाने की यकीन दहानी कराई। महकमा इनहार को जारी तरक्याती स्कीम्स मुकम्मल करने के लिए फंड्स न मिल सके। खाले राजबा पक्की करने और नहरों की भल सफाई समेत दीगर कामों के लिए 1 अरब 16 करोड़ रुपए मांगे गए। 191 नई स्कीम्स भी शुरू न हो सकी। चनियोट में म्यूनिसिपल कारपोरेशन की मुबैना गवर्नर। सैटेलाइट टाउन के वाई ब्लॉक की मेन सीवरेज पाइपलाइन नाकारा। इंतजामिया ने पाइपलाइन की मुरम्मत के लिए 15 फुट गहरा घड़ा खोदा, जिसे ताहाल पुर न किया जा सका। घड़ा खौफ की अलामत बन गया। मकीनों का आला हुकाम से नोटिस लेने का मुतालबा। कमालिया के मोहल्ला बगाईवाला में सीवरेज सिस्टम नाकारा। जगह जगह जमा गंदा पानी जोहर की शक्ल इख्तियार कर गया। पानी ने घरों की बुनियादें कमजोर कर दी। दीवारों में दरारें पड़ गई। मकान किसी भी वक्त गिरने और जानी नुकसान का खदशा है। झंग शहर में जगह जगह गंदगी के ढेर लगने लगे। धज्जी रोड, टोबा रोड, गोजरा रोड पर कूड़ा करकट। अंदरूर शहर भी जद में। चनियोट के सैटेलाइट टाउन के कासमी पार्क में भी कचरे के ढेर, नायाब पौधे मुरझाने लगे। सीवरेज मसाइल पर काबू पाने के लिए वासा फैसलाबाद का शेखावाला में सफाई ऑपरेशन। वाइस चेयरमैन वासा शेख शाहिद जावेद का दौरा। मुल्हिका इलाकों में भी सफाई का जायजा लिया। सलारवाला से शाहकोट मेन रोड अरसा दराज से खस्ता हाली का शिकार। इलाका मकीन सिरापा एहतजाज। मकीन कहते हैं 35 साल से रोड नहीं बनाया गया। मुंतखब नुमाइंदों से जब भी कहते हैं वो फंड्स ना होने का रोना रोते हैं। चनियोट के शहरी इलाकों में 16 बाड़े और 25 चारा कायम। म्यूनिसिपल कारपोरेशन ने गायें भैंस शहर से बाहर मुंतकिल करने की हिदायत कर दी। मालिकान को नोटिस जारी। हुक्मनामे की खिलाफ वर्जी पर कार्रवाई का इंतजार।
चनियोट जिला बन गया मगर 11 साल बाद भी ईडीओ कॉम्प्लेक्स में नए कमरे ना बने। महकमा तालीम, सेहत, सिविल डिफेंस और लेबर मुलाजमीन को दफ्तरी अमूर में मुश्किलात। कमरों की कमी के बायस अहम कागजात और कीमती फाइलें जमीन पर रखी गई। चनियोट शहर तजावुजात की लपेट में। मेन शाहराहों समेत अंदरून बाजार भी जद में। दुकानदारों ने फुटपाथ से आगे सामान रखकर कब्जा जमा लिया। राहगीरों का पैदल चलना दुश्वार। इंतजामिया से नोटिस लेने की अपील। लॉकडाउन खत्म हो गया, गाड़ियों का फिटनेस सर्टिफिकेट जारी करने का अमल बहाल ना हो सका। जिला झंग में 500 मुसाफिर गाड़ियां बगैर रूट परमिट और फिटनेस सर्टिफिकेट चलने लगी। ट्रांसपोर्टर्स की बिला जवाज जुर्मानों की मुजम्मत। पासिंग अमल शुरू करने की अपील। टोबा टेक सिंह में डिप्टी कमिश्नर उमर जावेद का अवाम को सहूलियात फराहम करने के हवाले से बड़ा इकदाम। धुआं छोड़ने वाली गाड़ियों समेत जिग-जैग टेक्नोलॉजी के बगैर चलने वाले भट्टों के खिलाफ कार्रवाई करने का हुक्म दे दिया। डिप्टी कमिश्नर टोबा उमर जावेद की इंसदाद डेंगू के लिए सर्विलेंस तेज करने की हिदायत। कबाड़खानों, टायर शॉप्स और नर्सरियों को चेक किया जाए। किसी जगह पानी जमा नजर नहीं आना चाहिए। असिस्टेंट कमिश्नर्स को तहसीलों में खुद मॉनिटरिंग करने का हुक्म। महकमा तालीम झंग का इंसदाद डेंगू मुहिम मजीद तेज करने का फैसला। स्कूल सरबराहों को रोजाना तस्वीरी सबूत फराहम करने की हिदायत। जिम्मेदारियां पूरी न करने वाले सरबराहान के खिलाफ कार्रवाई के अहकाम। टोबा टेक सिंह में ग्रीन बेल्ट्स को साफ करने का काम शुरू। पहले मरहले में ग्रीन बेल्ट्स के पौधों की कटाई। दूसरे मरहले में सरकारी इमारतों की तज़ीन व आराइश होगी। तीसरे मरहले में पार्क की सफाई सुथराई की जाएगी। चीफ ट्रैफिक ऑफिसर फैसलाबाद हसन अफजाल की 40 सेक्टर इंचार्ज से मुलाकात। शहर में ट्रैफिक सूरत-ए-हाल से मुतालिक तफसीलात और तजावीज़ तलब की। ट्रैफिक सिग्नल्स फाल होने पर भी तबादला ख्याल किया गया। मुस्लिम लीग नून यूथ विंग सिटी फैसलाबाद के जेर एहतमाम नोटिफिकेशन तकरीब। आतिफ कसाना सदर, राना अहमद शहरियार मरकजी सीनियर नायब सदर मुंतखब। राना इहसान जनरल सेक्रेटरी, शाहिद रियाज एडिशनल सेक्रेटरी नामजद। पार्टी के सूबाई सदर राना सनाउल्लाह ने नोटिफिकेशन तकसीम किए। और फैसलाबाद डिविजनल वेबिनार मार्शल आर्ट्स एसोसिएशन की जनरल काउंसिल मीटिंग। पंजाब के जनरल सेक्रेटरी मेहर इनामुल्लाह सैयद शेख जैदी की शिरकत। वेबिनार डिविजनल सदर राना मोहम्मद रियाज, जनरल सेक्रेटरी राना मोहम्मद उस्मान, फाइनेंस सेक्रेटरी अशफाक अख्तर सदीकी मुंतखब हो गए।